कहाँ गे हो? जन्माष्टमी के चंदा ले बर आए हा, निकलो घर ले बाहिर। एक डोकरी दाई है ना, घुसरे रहिथे कुरिया अंदर, निकले नहीं। कोन रोगहा रोगही सुबे ला जाथे मोर दुआरी में? का होगे रे? का होगे? काबर आए हो? चंदा मांगे बर तो आए हन दाई, जन्माष्टमी के। वाह रे कुकुर, चंदा मांगे ला आए हो। हर साल की तरह चंदा मांगथो अउ प्रसाद ला घलो नी दो। अपन मन मटकी फोड़ही अउ हमन ला कांदा ल दिही, हमन ला कुछु नहीं मिले। नहीं दो चंदा में, जा। डोकरी दाई अपन ला बहुत होशियार समझत हे, लेकिन बहुत कम नहीं है। ले दाई ले, ए साल प्रसाद देबो, सब झन ला देबो, चिंता मत कर तिहा। ए साल तहू मन मटकी फोड़ही अउ लइका सियान, लइका पिचका, डोकरा बुजुर्ग, बुढ़ा, सब झन फोड़ही ए साल। सही में कोदू बेटा? हाँ वो, खबड़ा जैसे दांत ला निकाल झन, जल्दी बता का परेशानी है, ते देना चाहबे कि नहीं चाहस? ले बेटा, 11 रुपया लिख ले। रहन दे, कोई जरूरत नहीं है, ते मत दे, रहन दे। 11 रुपया में इसने भीख दे दूँ, नहीं है जरूरत दे बर। डोकरी दाई घर आना ना फालतू हरे, देना ओना कुछ नहीं रहे, भाषण बड़े बड़े करथे। चलो रे, चलो भाई, चलो, चलो, चलो। रोगहा हो, मोला भिखारी समझथो का रे? 11 रुपया भी ए मेरा ना थे का? देत हो, चुपचाप ले लो। ए ओ मोटली डोकरी दाई, तोर 11 रुपया थे रख ले, तोर हाथ पैर जोड़त हो, हमन ला तोर 11 रुपया नहीं चाहिए। मोर दोस्ती यारी में सब झन 1-1 रुपया भी दीही ना, त 101 रुपया होई। ते 11 रुपया दे के का कहना चाहत हस? भगवान के चंदा है, प्रसाद चाहिए, अब मटकी तक फोड़हूँ किथस, अब भोगला जैसे दांत ला निकाल लेबे, अब फोड़ लेबे मटकी, अउ 11 रुपया में तोर हो जाही। दाई लोग ला बड़े बड़े मारत हे। दू ते जगह चले जा, नहीं तो उठा के पटक दूँ, रोगहा नहीं तो। हाँ, हाँ, जात हँ, ते भी का याद रखबे मोटली खेबड़ी। चलो रे। का हो गे रे, का हो गे, कैसे आना होइस लइका हो तुमन मन के? जन्माष्टमी के चंदा काटे ला आए हन कका, पूरा मोहल्ला भर काटत हन। मोला तो चंदा दे के मन नहीं है, मैं नहीं दो ऐसा। काबर कका, का हो गे? अरे यार, बड़ी लंबी कहानी है यार। मोर गुटखा खाए बर पैसा नहीं, मैं चंदा दे के काला फिरहूँ। परन दिन तो बोकरा काटे रहिस ता। पड़ोस गांव के मन दे रिहिस त काटे रहे। कका है ना, अब्बड़ लबरहा हे। चंदा दे बर पैसा नहीं है, गुटखा खाए बर, दारू पिए बर, एक पौवा दारू पी के मोहल्ला में घूमे बर भी हो जाथे पैसा, चंदा दे बर नहीं रहे। चलो रे भाई, एखर कना ले। आजकल मोहल्ला में बड़ कंजूस हे, डोकरी दाई ह तक नहीं दीस पैसा। आ, वो डोकरी पैसा नहीं दीस हे? हाँ कका, नहीं दीस हे, अब तहूँ नहीं देत हस। डोकरी नहीं दे हे, त मैं दे देत हूँ। ले लिख लो 101 रुपया। हाँ कका, इतना अमीर होके 100 रुपया बस ये देत हस, 500 दे में तो लाग रहा थे। डौकी लइका ल ते पालबे का रे टूरा, ऐसे बात करत हस ना। आजकल के मन कतना कंजूस हो गए हे, दिखत हे मोला। चल ठीक है कका, जात हन। जाओ ना रे भट्टू, मोला पैसा कौन देना चाहत हे? आजकल के रोगहा रोगही मन पैसा घलो नहीं दे, भले हमर कना ले ली, और जब काम में आही ना तो दे नहीं पैसा। अब मटकी देखे बर आही, मटकी फोड़, तब बताहूँ। एक एक झन ला पैसा दो, तब अंदर घुसो कहूँ मैं। ए पूरा सही मटकी फोड़ देखन नहीं तो हिसी लागत। चलो भाई, एक चड्डी फटा के घर ले। चलो फोड़ दो मटकी, चलो मटकी सज गई है। हाँ गा भाई, चलो। अरे जाओ ना रे रोगहा हो, फोड़ो। जात हन ना रे डोकरी दाई। बोलो हाथी घोड़ा बाल की जय, कन्हैया लाल की। देखो ना रे रोगहा, कतना वजन है। फोड़ ना भाई, कोदू ठकवा। थोड़ा थोड़ा रे धरे रही बने। जय जोहार संगवारी हो, आप सब मन ला जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई।